समझणहार सुजाण नर, अवसर सूके नहीं। ओ अवसर रो एलोण रे घणा दिन राजिया। ओ अवसर रो एलोण रे घणा दिन राजिया। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनूं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, अपणी जकी बात चले ही, एक राजा, उणरे छह मंत्री और जादूगर री। तो बहुत ही सुंदर कहानी है। इण कहानी रो भाग 1 तो आप सुणियो ही वेला, अगर नहीं सुणियो है तो आई बटन रे मायने लिंक दियोड़ो है, वीडियो अंत स्क्रीन रे माथे लगायोड़ो भी आप जरूर देख लीजो। और आपरा जका अच्छा अच्छा कमेंट आया, इण वास्ते इण कहानी रो भाग नंबर 2 लेन आया। तो आप भी बड़े प्रेम रे हाथे भाग नंबर 2 ने श्रवण करजो और सुणो इण बात ने। अपणी कहानी चले ही, वा जकी माया नाम री लड़की ही, जादूगरी लड़की, वा सावती के इण लड़के री हत्या नी वे। और वो जादूगर तो उठे लेन जावतो, विद्या कदई उण किणी सिखाई नहीं, उणनी वो हत्या कर देतो। 21 दिन रो के और एक कमरे में बंद कर दियो। और बंद करन कह्यो, आज हूँ 21 दिन हूँ थने अणमें बाहर निकालूं और पूरी पूरी विद्या सिखा दूं। उण कमरे रे में बंद कियो नी, बंद कियो। उण यूं चारों तरफ देखियो, दीवार रे माथे खून रा धब्बा मंडियोड़ा। और उणे मांय छोटी छोटी हाडकियां ही पड़ी, आगे भी कई युवकों ने उण खत्म करिया उठे। उण ओ ही धंधो हो। उण युवक रे मन रे मो डर लागण ढूको, थर थर कांपण ढूको, पग धूजण ढूका। और मन ही मन विचार कियो, बेचैन होण ढूको के अपणी मौत आई जके में तो कोई फर्क है नहीं है, मार तो देई। आज नहीं तो काले म्हारी मौत तो आ चुकी है, लेकिन देखी जाए, मरणो तो एक बार है, या तो मर जाऊं या विद्या हीख जाऊं। अब वो जादूगर कईं करे, आप दिन भर तो कठी बारे फिरने जातो रहे और भले कोई लूट मार करन किण कनूं धन लावे। और गांव रे मांई उणने जादूगर रे भीरू बोलता, न कोई उणने खिलाफ होता, क्योंकि उण कने एड़ी विद्या ही, उण विद्या हूँ लोग डरता हो। लोगों रे मन रे में भय पैदा हो गयो कि यो अणूं कुण पंगो ले हुगले हूँ और काले दुख दे यो। तो बदमाश आदमी वे, हुगलो मिनख वे, उण हर कोई पावो ले, हर कोई डरे। के भाई हुगलो रे भेळा अळूझो तो हुगला बाजो, मिनख हुगला कही, एन इणूं दूर ही रो। इण वास्ते कईं है कि उणूं सब दूर ही रहता। और वा लड़की मन ही मन विचार करे, इण आदमी ने कीकर बसावणो रियो। और लड़की ने जकी पिता कने विद्या ही नी, बा विद्या पूरी पूरी उण माया ने ध्यान हो, सब विद्या रो नॉलेज हो। माया री माँ छोटी थकी छोड़न गई परी, बाप रे हाथे बा पली पोसी बड़ी हुई। और उण युवा आदमी रो मुंडो देखियो, मन में विचार देखियो, इण हाथे अपणो ब्याव होणो चाहिए, अब ब्याव कर लो। लेकिन पिताजी इने खत्म कर देई, इने अगर वसाओ, इने आपे जीवन रक्षक बणो, तो आपे कह सको, ईं तो आपे ब्याव री बात कीकर कर सको। अबे एक दिन रो समय होगो, वो जादूगर कईं करे आपरी मंत्र शक्ति हूँ, वो लड़को बोलो बोलो उण कमरे रे में बैठो, बारे बैठो जादूगर जाप जपे, और वा कमरे रे जकी ऊपरली छत ही, बा अचानक धड़क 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 धूजण ढूकी। धूज परी एकदम ऊपर डेवो नीचो पड़ण ढूको, उण समय में धकवा आगो हो गयो। एक खूणे रे में जान छुप गयो। हागे जगह बैठो रियो होतो, तो बा माथे पड़ जाती, वो खत्म हो जातो। और जड़े दूसरी साइड हूँ डग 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 करन बा छत हेठी पड़ण ढूकी, तो उठूं दौड़न बीजोड़े खूणे में गयो। और रोज रो यो कारनामो यो करते करते डेली ऊपरूं डला पड़े माथे, और कदे भी आधी रात री उणी मौत हो सके ही। अड़नो तो 21 दिन पूरा होवण ने नजदीक आई गया, 2-4 दिन ही थाकया, अठीने वो बिल्कुल ज्यादा घबरायोड़ो। और लड़की उणने खाणो तो देती, लेकिन छुपके हूँ, उणरे पिता ने ठा नी पड़ण देती। एक अलमारी ही, वा भी जादूगरी ही, उणने सब ध्यान हो कीकर अलमारी करणी है, कीकर गळी करणी है, उण अलमारी में कर खाणो दे देती। एक दिन उण पिता बात करी लड़की ने, आज इण आदमी ने खत्म कर देवां। तो उणने लड़की मन में विचार कियो कि आज इने वसा दो, कीकर भी करन इण कमरे में बाहर निकाल दो। लड़की आपरी विद्या हुरू करी। लड़की रे कमरे में पिता कदी आयो नी हो, कदी आन देख्यो भी नी हो कि लड़की कांई करे। अबे लड़की कांई कीनो, एक मो तस्वीर ही जके, जिण कमरे में वो युवक हो नी, मंत्री रो लड़को, वा तस्वीर डग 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 धूजी और वो लड़को कने गयो, तस्वीर में आवाज आई कि तू आ तस्वीर आगे हटा, इण लारे खिड़की है, खिड़की हूँ तू बाहर आव। अबे खिड़की हूँ परो अन वो लड़की रे कमरे में गयो परो। लड़की रे कमरे में गयो, अड़नू जादूगर सोमरा आयो और वा आपरी विद्या हुरू करी, ऊपरूं छत हेठी पड़न ढूकी। और क्योंकि वो तो लड़की रे कमरे में हो, उण कमरे में वो हो नी, इण वास्ते उणरी जान बच चुकी। जादूगर मन में विचार देख्यो, हमें वो खत्म हो गयो होई, लेकिन 21 दिन में 2 दिन थाके। जिण समय में जादूगर लेन आयो हो नी उण लड़के ने उण मंत्री कनो, उण मंत्री ने कह्यो, भाई, आ विद्या दोरी हीकणी है, कदी मरणो भी पड़ सके, मौत भी आ सके, म्हारी इणमें कोई गारंटी नी है। तो उण लड़के कह्यो, मैं मरणे भी तैयार हूँ, लेकिन आ भला भली तो मैं देखूँ, क्योंकि भला भली देख और आपरे नगरी रे राजा ने आ बात बतावणी और उण राजकुमारी रे हाथे उणने ब्याव करणो राजा रे। आ जकी बात आप भाग नंबर 1 में सुणी वेला। अबे भला भली देखणी जणो उण आपरो जीवन दाव माथे लगायो, लेकिन लड़की बसा दियो। लड़की, बाप तो भक्षक बण गयो और लड़की उण जीव री रक्षक बण गई। रक्षक में भक्षक में ओ फर्क है। अबे लड़की कहे, मैं बसा तो दियो, थने अठूं बाहर निकाल दूं, लेकिन थू म्हारे हाथे ब्याव करतो वे तो थने बाहर निकालूं, नहीं तो बाहर नी निकालूं। तो उण वचन दिया कि मने अठूं बोली बोली थू अठूं बाहर निकाल दे, और ए म्हारा थारा वचन, मैं थारा हाथे ब्याव कर दूं। जद है जको आपरे पिताजी ने बात करी उण लड़की, के 21 दिन काले पूरा वे और अण युवक ने आप पासो पुगा दीजो। उण जादूगर कहे, वो तो खत्म हो गयो होई। लड़की कहे, अगर खत्म नी होयो वे तो भले पासो पुगा दीजो। अब उण लड़की कांई कीनो, आपरी जकी विद्या ही नी, बा पूरी री पूरी विद्या उण लड़के ने हिका दी। लड़को भी इण विद्या रो बहुत ही अच्छो जाणकार वे गयो और जादूगर नी हरा सके, इतो जाणकार वे गयो। 21 दिन पूरा होया, लड़की उण अलमारी रे मोकर वे, उण हागी कमरे में उणने खड़ो कर दियो और बा तस्वीर आड़ी लगा दी पासी। 21 दिन ताळो खोलियो उण जादूगर, लड़को मो बोलो बोलो बैठो। अन जादूगर री नजर पड़ी ने कह्यो, अजे तक जीवतो, खत्म होयो ही नी। है तो कोई मजबूत आदमी, लेकिन कोई बात नहीं है। और इणे पिताजी आज उण हागी जगह जंगल में आई उण वृक्ष रे नीचे उठे जान पुगा दूं। जादूगर उणने पुगावणे वास्ते गयो और उण वृक्ष रे नीचे छोड़न जादूगर पासो आयो। वो उठे बैठो, थोड़ी देर उणरे पिताजी आया, कह्यो, बेटा, तू विद्या हीकन आयो रो? हाँ पिताजी, मैं विद्या हीकन आयो रो। उण लड़के ने ठा हो भला भली इणी के, एक मारे ने दूजो तारे, उणने के भला भली। हागी घर रा सदस्य एक जैड़ा नी, रात और दिन रो फर्क। पिताजी कह्यो, बेटा, कीकर भला भली हीकी? हाँ, हीक गयो। बहुत ही अच्छो काम कियो। हमें आपे दरबार रे मो हालां, उणूं पहला थू मने इयो कर, इण भला भली रो, इण विद्या रो मने प्रमाण दे, केड़ी हीक्यो, थू मने थोड़ो इणो जज्बो बता। उण लड़के कह्यो, पिताजी, आप मत देखो, कोई मतलब नहीं है, विद्या मैं हीकन आयो हूँ और राजा रे दरबार रे मई मैं बता दूं। लेकिन मंत्री के, मने बतानी पड़ी तने, क्योंकि मैं थारे माथे पैसा खर्च किया है, 100 मोहरों दीनी है, 100 मोहरों री 150 मोहरों नी करो, तो म्हारा रिपियों रा, उण रिपियों रो ब्याज को मिले। रिपिया बितोया है, लेकिन पैसा तो पासा मिलणा चाहिजे। लड़के कह्यो, बात आपरी सही है, तो यूं करो, मैं म्हारो शरीर मिटा एक बहुत ही अच्छी तलवार रूप में बण जाऊं और उण तलवार ने आप बाजार में ले जान बेच दीजो। बहुत ही अच्छी दामों में और बोली लगान बेचजो, बढ़िया ऐसा अच्छा पैसों में थारे आ तलवार बिक जाई। उण मंत्री रे लड़के कांई कीनो, अबे देखो माया नाम री जकी लड़की ही, बा लड़की तो उठे ईज ही, उणने ठा हो आपरे हाथे ब्याव करने बो जरूर आई, उणने भरोसो। हमें बो बहुत ही अच्छी तलवार रे रूप में बण गयो, तलवार बण गयो। तलवार परो बण, हमें देखो, उण जादू तलवार तो बण गयो, अन जको उण पिताजी हो नी, उण तलवार ने उठाई, विसार कियो, हमें जाऊं बाजार में बेचण वाला। हमें बा तलवार ले बाजार रे में बेचने गयो। एक कोई हमें रईस आदमी आयो, उण पूछियो, रे बाबा, आ कांई है? एक तलवार है। कि बेचो? के हाँ। कितो में बेचो? 100 मोहरों लूं। मैं 50 दे दूं, जेड़े भळे कोई आदमी आयो मैं 60 दे दूं। यूं करते करते नीलामी होगी और बोली लागण ढूकी। और 101 मोहरों में बा तलवार बिकी। एक गांव रे में बहुत ही बड़ो रईस आदमी हो, और वो यूं चावतो कि म्हारे कने महंगी हूं महंगी वस्तु, महंगी हूं महंगो घातक हथियार होणो चाहिजे, लोग म्हारे खौफ हूं नाम लियो डरणा चाहिजे। उण बा तलवार खरीद ली, लेकिन तलवार में वो जादू बण्योड़ी तलवार कोनी ही, वो मंत्री रो लड़को हो। रात और दन रईस उण तलवार री ध्यान राखे। दो चार नौकर लगा दिया। नौकरां ने कह्यो, भाई, थे यूं करो, तलवार रो पूरो ध्यान राखजो। यूं नी आ तलवार आगी पासी परी वे, थे बराबर ध्यान नी राख्यो, थाने मार दूंला। तो वो रईस कांई कीनो, आप दो चार उठे जको नौकर राख्या, नौकरां ने कह्यो, तलवार रो ध्यान राखो। बे रात भर उण तलवार रो ध्यान राखे, वो रईस हूतो रे। दिन उगे जण रईस उण तलवार ने धारण करे, कड़ियों रे मुंह बांध दे, अन लीवड़ो फिरे। हमें वो लड़को देखे कदी मौको मिलतो वे, तो मैं अठूं पासो मनुष्य रूप धारण करूं और अठूं जातो रहूं। 100 मोहरों म्हारे पिताजी ने दे दी और मैं अठूं जातो रहूं। दो चार दिन होया, दो चार दिन हुए, एक दिन जका तीन चार नौकर बे ध्यान राखता बे बारे आया। बारे आन बोला बोला बैठा आपस में बात करे, भाई तलवार ने कुण ले जावे? अन रईस हूं तो सब डरे, अठे कुण आवे ले जावणे? आपे ईज अठे नौकरी करो, आपणे एड़ी नौकरी करणी कोनी, रात भर रहणो कोनी, तलवार कठी जाती रहे तो काले आपणे मार देई। इण वास्ते न तो आपां इण तलवार रो ध्यान रहे और न आपे ध्यान राखो। वे बारे यूं बात करी आन मौको देखन वो लड़के कांई कीनो, तलवार रो रूप तो छोड़ दियो और एक पुरुष रो रूप धारण कर दियो और ऊपर पांख्यां उड़ी। मौको देख और वो उठूं उड़ियो, उड़ परो आपरे पिताजी कने गयो, वीरभद्र कने। पिताजी हूं जा मिलियो, पिताजी ने कह्यो, मैं आयो रो और हमें हालो। पिताजी कह्यो, भाई, अजी यूं करो, एक बार भळे थूं कांई बण, हमके आपे मालामाल हो जावां, पछे आपे हालां। लड़के कह्यो, पिताजी, घणो लोभ गळो बढ़ावे, कदी मौत भी आ सके और मौत री कगार माथे नी जाणो। एन आपणे इतो घणो ही है, हमें हालो। लेकिन वो मंत्री वीरभद्र नी मान्यो। लड़के ने कह्यो, एकर थूं एड़ी कला भळे कर। अठियूं सुबह री समय में वो रईस जागो और आपरे आदमियों ने कह्यो, रे बा तलवार कठे? के तलवार तो अठे ही, थे कांई देख्यो? मैं देख्यो तो कांई नी। तो तलवार कठे गी? थने मार देऊं। कह्यो, रे अन्नदाता, मारो मती, मैं कोई लेगा नी, मैं ले जावते देख्यो नी, रात रा जरूर एक पोंखियों वाळो आदमी आयो, अठूं उड़ते देख्यो, वो आदमी थोरे पक्को ही लेन गयो है। रईस देख्यो रा हकीकत हो सके, लेकिन वेला आपणे एड़ी तलवार भळे लेणी। हमें दूसरी तलवार री खोज में वो बाजार में फिरे और दूजोड़े दिन एक बहुत ही बढ़िया ऊंट रो रूप गयो उण। ऊंट रो रूप कर एन आपरे पिताजी ने कहे, लो, हमें मने बाजार में ले जान बेच दो, बढ़िया अच्छा दाम में बेचजो, लेकिन हमके ध्यान राखजो। हमके अगर थे बेर को मने कहो तो हमके म्हारी मौत है, हमके मौत तो फाइनल ही है, हमें ही मार सके मने तो, लेकिन एकर थे देखो देखो नी, लेन जाओ बाजार में। तो आपरे पुत्र ने एक ऊंट रे रूप में वो बाजार रे मों लेन गयो और उणी बोली लगाई। तो वही रईस आदमी उठे पूग गयो, कहो म्हारे तलवार सहीजे। कहे तलवार तो है कोनी, पण ओ ऊंट है, इणी कीमत मैं 101 मोहरों लेऊं। तो रईस आदमी बोली लागी, 101 तक तो बोली पूग गई। उण रईस कहो मैं 102 देऊं, बत्ता पैसा देन ऊंट ने मैं खरीदूं। अबे उण ऊंट ने खरीद लियो। ज्यों ही वो ऊंट ने खरीदन आपरे घर में जावतो, उण समय में वही जादूगर माया रो पिता हमें आवे। हमें आन उण रईस ने रोकियो, रे भाई, क्योंकि वो जादूगर आपरी विद्या हूँ देख लियो कि वो लड़को वही जे मंत्री रो। एन ओ ऊंट बणन जावे, इने ठगी, इण करती तो इने पोंतरान लो रो, ने आपे इने हत्या कर देवां। अरे इण सोने सोने विद्या हीख गयो, और विद्या म्हारे लड़के हीखी जके में कोई फर्क नहीं है, लेकिन हमें इने पकड़ों कीकर? उण रईस ने कहो, भाई, वो ऊंट म्हारो है और तू हिदूर लेन जावे। रईस ने जोरदार री आई, गुस्सो आयो, क्रोध आयो, कहो, तू मने ओळखे नहीं है, म्हारो नाम रईस है, एक तलवार हूँ माथो अलग कर दूं, इने पैसा देन लेन आयो हूँ म्हारे में। अबे उन्हें जादूगर ने डर लागो रे, हमके पंगो कणो लियो आपे। ओ हमें तलवार फेरी तो मार दे। इण वास्ते हाथ जोड़ माफी मांगी, कहो मने माफ करा दो, मैं गलती हूँ आप माथे इंजाम लगायो, ओ ऊंट आपरो ही वेला, कहीं कोनी। अब वो मोळो मोळो बैठो, उण रईस ने दया आई, कहो मोळो मोळो कीकर? कीकर के ऊंट म्हारे बीजो वेला, म्हारे एड़ो ऊंट हो कम कियो। तो के मैं इने तो 102 मोहरों दे लेन आयो हूँ। उण जादूगर कहो मोहरों तो मैं दे दूँ आपने 102, पण ऊंट मने देता वो तो। और नहीं है तो म्हारे ऊंट भले घणी है, बीजो दे दूँ, पण ओ ऊंट म्हारो है। तो उण रईस आदमी आपरी जकी कीमत दीनी, जकी कीमत ले परी, वो ऊंट उन्हें दे दियो। और कहो कोनी के इने हूँ मारूं, वो कोई आदमी है, कोई बात नहीं करी। जादूगर ने ऊंट लेन गयो। घरे गयो न माया री नजर पड़ी ऊंट में, देखियो न वो लड़को हागी। माया उण बोली बोली आन कहो, अरे थू भले पासो क्यों आयो मरण सारू? थारी मौत तो माथे बमे, पहला थने मैं छोड़ायो न हमें थू भले पासो आयो रो। कहो मौत तो आई री जगह में कोई फर्क नहीं। अबे देखो जादूगर उन्हें बारे बोंध एन कुछ काम रे लिए घर में गयो। एन माया आपरे जगह हाथे रमे आन बे सोरा छोटा छोटा, बोने के थे जाओ बोला बोला खोल दो, मैं थाने कुछ वस्तु दे दूं। बे लड़का जका हाथे खेलता छोटा छोटा बच्चा, बोने कहो बे जान ऊंट री मोरी काट दी। ऊंट तो दौड़ियो ही गयो धके, दौड़तो दौड़तो ही जाए और माया ने कहन गयो, मैं थारा हाथे ब्याव तो करूं, लेकिन म्हारे हाथ री बात नहीं है, थू साए जणो होई, मूं साऊं जके हूं थारे हाथे ब्याव नहीं कर सकूं, क्योंकि मने मार दी थारे पिता। अब वो ऊंट रे रूप में वो गयो, थोड़ी जेज माया आपरे पिताजी ने बातों में उलझा दिया। एन वो माया रो पिता जादूगर बैठो अन बारे जोवे तो मींगणा पड़िया, ऊंट उठे है ही नहीं। माया ने कहो, रे माया, म्हारो ऊंट कठे गयो? माया कहो, पिताजी मने ठा ही कोनी, ऊंट तो गयो परो ही। पग देखिया जड़ने ऊंट गयो, उणमें लारे लारे दौड़ना शुरू होयो। धके ऊंट एन लारे जादूगर। दौड़ते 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 उण मंत्री लड़के, वीरभद्र लड़के मन में विचार देख्यो, ऊंट रूप में हो, कहो मार तो दे जके में कोई फर्क नहीं है। मोटो कोई सरोवर आयो, दौड़न पाळले माथे सड़न छलांग लगाई दे सरोवर रे बिसे। सरोवर रे बिसे गयो, एन उन्हें ठा पड़्यो, बाहर निकली जणो पकड़ लेऊं, और मों पड़तो ही उण आप रूप चेंज कर दियो और एक मछली रो रूप ले लियो। मछली रो रूप धारण कर एन उण सरोवर में रख्यो। वो जादूगर हो, जादू हूँ देखियो आपरी तपस्या हूँ, कहो रे इण ऊंट रूप तो चेंज कर दियो और मच्छी बन गयो, लेकिन इण मछली रूप में पकड़नो तो है, और पकड़ो नहीं तो ओ आपणे हाथ कीकर आयो, आपां इने खत्म कीकर करां। तो उण जादूगर कांई कीनो, आपरी जादुई विद्या चलाई और एक बुगले रो रूप धारण कर दियो। बुगले रो रूप धारण कर और उण सरोवर माथे मच्छियों ने मारणी शुरू करी, मच्छी खावणी शुरू कर दी। खाते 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 मच्छियों रो हेंगों रो पापो काट दियो। और एक दिन वो मच्छी रूप में उणे सांस में आयो। मच्छी रूप में वो सांस रे मों आयो, उण समय रे मों बुगलो खावे ने मछलियों ने, जणो सीधी ऊपर फेंके। ऊपर फेंक, है जी, और जो सीधी मुंडे रे मों एन गोटे उतार दे। ऊपर फेंकी नी मच्छी, उण समय रे मों उण एक कबूतर रूप धारण कर लियो। कबूतर रूप धारण कर एन ऊंसो ही उड़ गयो। अब वो तो उड़ गयो है, अठीनूं जादूगर रे बुगले रो रूप हो, उण देखियो मैं बुगलो हूँ न अण कबूतर ने पकड़ नहीं सकूं। तो उण जादूगर कांई कीनो, एक बाज रो रूप धारण कियो, यानी होळावो बण गयो। होळावो परो बण है, उण धके कबूतर एन लारे बाज। फिरतो फिरतो, घूमतो घूमतो घूमतो, अबे बाज तो हजारों कोह री उड़ान भर सके, लेकिन उण कबूतर रे कोई एड़ी हाथ री बात नहीं है कि वो हजारों कोस उड़ान भर सके, कायो वेग्यो। पण हमें करे कांई? उड़तो उड़तो उणी दिन वो सूर्य प्रताप नाम रा राजा हा, वे राजा उण कने बहुत ज्यादा केस आयोड़ा हा। भाई आज हेंगों री फैसलो करो, तो आज फैसलो उण दरबार में नी करो, अपणे बारे बगीचो है, उण बगीचे में जान फैसलो करो। उण बगीचे रे मों जा एन राजा यूं तखत रे माथे बैठ गया। हमें लेण भाई जका भी मंत्री हा, जका बैठा, जका अपराधी हा, जका ने हमें खड़ा कर दिया। राजा कह्यो, भाई हमें थारो न्याय शुरू करो। उण समय रे मोय देखो तो खरी, वो कबूतर रे रूप में ही हो, एन एक फल टाइप बण्यो, फल। फल परो बणन दे राजा रे खोळे रे, राजा सूर्य प्रताप रे खोळे में। अठीनूं वो मंत्री वीरभद्र तो अडीकतो अडीकतो खासी टाइम हो गई, लेकिन आपरो पुत्र पासो नी आवतो देख, एन आपरी नगरी हमें रवाना हो गया। कह्यो भाई, दो बातों सुख होयो, बेटो विद्या हीकने गयो और वीर गति में प्राप्त हो जाई, क्यों अधूरी विद्या है जका तो जाई सा, एन राजकुमारी हाथे वो ब्याव करनो चावे, एन राजा राजी नी है इण बात में, भला भली नी हीक्योड़ो जका तो खत्म ही हुई, पसे ही मारी राजा। आपरी नगरी हमें वो रवाना होयो वीरभद्र मंत्री। राजा सूर्य प्रताप उण कुर्सी रे माथे बैठा न्याय करे हा, उण समय में फल वण एन वो मंत्री लड़को उणे खोळे में पड़्यो फल रूप। और राजा वो फल देख्यो रे, अठे कोई ऊपर पक्षी दिए नी, कणी फेंक्यो जको दिए नी, कोई मिनख दिए नी। अचानक वो आकाश हूँ वो फल पड़्यो कीकर? अबे बाज रे रूप में वो लार लार दौड़े हो जादूगर, जादूगर नीसो उतरियो। जादूगर नीसो उतर ने एक भिखारी रूप धरियो, जूना मैला कपड़ा पहरिया, झोली लीनी, हाथ रे मों लकड़ी लीनी, 12 महीना 3 साल रो हिनन कियोड़ो वेजो लागे, फाटोड़ा जूता पहर लिया। बे लारों धूड़ उड़े, 61 62 63, 4 फुट धके जान पड़े। राजा रे कने जान कटोरो धके कियो, महाराज, भिक्षा मांगूं। राजा कह्यो, भिक्षा में कहूँ लाई? बोल, मोरो दूं? नहीं राजन, काई नी चाहिए। आपरे कने वो फल है नी, वो फल मने चाहिए, क्योंकि वो जादूगर हो और फल में मंत्री रो लड़को हो, फल रूप में। के ओ फल तो मैं थने दूं कोनी, बीजा फल दे दूं। के नहीं, मने तो ओ फल चाहिए। राजा देखियो, भगवान रे प्रताप में कोई आकाश हूँ फल पड़्यो है। एन ओ फल मैं इणने दे दूं, क्यों नी, अण चीज री गुणवत्ता अपने ध्यान नहीं है, हाल तक पतो ही नहीं करियो है। पहला तो इणरा गुण तो देखो, इणे में गुण काई है। उण पछे दो तो कईं नी। इण वास्ते राजा उण फल वास्ते मना कियो और जादूगर भिखारी रूप में हो, नाराज होन रवानो होण ढूको। कह्यो, राजन, थोरे द्वार माथे आया, आप मने भिक्षा नी दे सको, जाओ, मैं तो मारे यूं ही जातो रहूं, मारे कईं नी चाहिए, भूखो ही जातो रहूं, खाली हाथे। ज्यों ही वो भिखारी अपूठो होयो और राजा मन में विचार देख्यो, रे दे दो रे इने वो फल, अपणे द्वार माथूं खाली जाए न आपे राजा हो। वो फल लेन उणने हाथ में देवण ढूका, उण समय में हाथ में फल नीसो पड़ गयो। फल नीसो पड़ते ही टुकड़ा टुकड़ा हो गया, अनेक टुकड़ा हो गया। अन जेड़े जेड़े ने एक कोई तीतर आयो, बुढ़ियो कहो आपे, वो तीतर आ अन उणने बे टुकड़ों ने सुगण ढूको, फल रे टुकड़ों ने। राजा वो करिश्मो देखे कि या बात कईं है। वो फल हेठो पड़ते ही अन भिखारी ने देते ही टुकड़ा टुकड़ा वे गया। अन अबे जको तीतर कठूं आयो न कीकर सुगे, हटे ही नी। इयों करते करते बे सब टुकड़ा है जको वो तीतर खाई गयो। उणी टाइम रे मो एक जको फल रो टुकड़ो राजा री कुर्सी रे हेठे पड़्यो, वो तीतर ने हाथ नी आयो। जेड़े उण टुकड़े रे मूं एक बिल्ली रो रूप धारण कियो, बिल्ली बणी। बिल्ली रो रूप धारण कर हजी उण तीतर रे माथे झपट मारी। ओ जादूगर होमे ऊभो देखे। झपट मार अन उणने जको तीतर ने मुरड़ बा बिल्ली खा गई। वीरभद्र रो बेटो हो, मंत्री रो बेटो हो, आपरो रूप धार अन हाथ जोड़्या। जेड़े वीरभद्र उठे पूग्यो। आपरे लड़के ने देख घणो राजी होयो, कह्यो, बेटा, तू मैं हूँ ही पहला अठे आयो रो। उण समय रे मो जादूगर हो जको आपरो असली रूप में आयो रो। और राजा आपरे तखत रे माथो बैठा होन विचार कियो, रे आ कऊँ माया है? और उण मंत्री लड़के ने कह्यो, रे भाई, आ कऊँ माया है? कह्यो, महाराज, आ है भला भली, मैं देखन आयो। और ए जो वो जादूगर है, जादूगर आव असली रूप में आया और जादूगर ने कह्यो, भाई, तू मने क्यों मारे? मारे विद्या हीकणी जरूरी ही, और थे विद्या नी हिकाई, तू तो मने मारणो चावतो, लेकिन मैं थारी बेटी कनूं विद्या हीक गयो और थारे बेटी रे मारे वादा होयोड़ा है, वा लड़की मारे हाथे ब्याव करी। तो राजा री लड़की तक भी हमासार पूग गया कि वो मंत्री रो लड़को है, अपणे हाथे ब्याव करणो चावे, राजा भला भली देखणे मेल्यो और भला भली देखण आयो और राजा ने बता दी, उणरे हाथे अपणो किसी भी क्षण ब्याव हो सके। राजा उणने धन्यवाद दिया, वीरभद्र ने धन्यवाद दिया और कह्यो, वाकई में बेटो थारो भला भली हीकन आयो और मारी अण राजकुमारी रो ब्याव इण लड़के रे हाथे करवा देऊं, क्योंकि इतो साहसी लड़को और आपरो रूप बदल दे, किणी हाथ में नी आवे, हमझ में नी आवे। बिल्कुल मैं मारी राजकुमारी रो ब्याव इण हाथे करवा देऊं। तो राजा आपरी राजकुमारी रो ब्याव उण लड़के रे हाथे करवायो, वीरभद्र लड़के रे हाथे। और उण जादूगर ने बात करी कि भाई थारी लड़की रे मारे वादा होयोड़ा है, तू मारे हाथे ब्याव करावे कि नी करावे? जादूगर माया हूँ आपरी लड़की ने उठे बुलाई, उठे बुला अन राजा री राजकुमारी और उण जादूगर री लड़की दोनों रो ब्याव एक साथे ही उण मंत्री रे लड़के रे हाथे करा दियो, वीरभद्र लड़के रे हाथे। और वीरभद्र राजा रे आगे हाथ जोड़िए खड़ो है, महाराज, आ सब माया मने भी हमझ में नी आई। राजा कह्यो, देखी तो मैं ही पहली बार है भाई, लेकिन मारा वचन दियोड़ा है तो पूरा करो, थने तो मारे दरबार में ही रहणो है। अभी दोनों रो ब्याव हो गयो और मंत्री रे लड़के ने बे दो लड़कियों परणा दी और बे उठे आनंद रे हाथे रहे। वीरभद्र आपरी सेवा रे में विश्वास राखतो और सेवानिष्ठ एक आदमी हो, राजा रे प्रति अटूट अत्यंत प्रेम हो और राजा री सेवा रे में ही रहे। राजा बड़े आनंद रे हाथे उठे राज करे और खाया पिया राज के। आ ही राजा और उणरे सहते मंत्री और जादूगर री बात। आपने केड़ी लागी? इण बात रा कुल दो भाग हा। वो भाग नंबर 2 हो, 1 नंबर भाग पहला आप सुण्यो वेला, तो आप कमेंट करन जरूर जरूर बता दीजो कि आपने लागी केड़ी बात। एड़ा ज वीडियो हर रोज इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे आपरे हमें लेन आया करूं। आपरो प्यार, आपरो आशीर्वाद एड़ो बनाए राखजो। उम्मीद है आप हर दिन अच्छा अच्छा कमेंट करो और आपने अच्छा लागे वीडियो तो आप यूं ही जुड़ियोड़ा रहजो, एड़ो ही प्यार राखजो। और दोबारा मिलांला अगले एक नए वीडियो रे हाथे। जद तक म्हारा सब हेताळू मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।